यमन राग। यमन राग जौन रात्रि के प्रथम पहर गावे वाला राग बाटे और इ राग गौला के बाद में महफिल जम जाले। साथ साथ एवना में तो राग दरबारी भी गावल जाला जौन की महफिल जमावे खातिर। लेकिन यमन राग का शुरुआत बड़ा अच्छा रहेला। ओने राग में अभी बहुत एना राग पर आप गीत संगीत सुनले होई। आई जा एगो यमन राग पर आधारित एगो गीत हमार बाटे, भक्ति गीत सुनी जा। यदि अच्छा लगे तो कमेंट करब, शेयर करब, हमार चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दे। आई जा गीत के साथ जुड़त जा। मैया मुलाकात के बा भागु बड़ा सुनरी, मैया मुलाकात के बा भागु बड़ा सुनरी, भागु बड़ा सुनरी रे भागु बड़ा सुनरी, भागु बड़ा सुनरी रे भागु बड़ा सुनरी, मैया मुलाकात के बा भागु बड़ा सुनरी, मैया मुलाकात के बा भागु बड़ा सुनरी। देखता ली जात बाले भक्त सज धज के, देखता ली जात बाले भक्त सज धजी के, होले मगन बड़ा मैया जी के भज के, बाज रहल दिलावा में हो, बाज रहल दिलावा में भक्ति के धुनरी, मैया मुलाकात के बा भागु बड़ा सुनरी, मैया मुलाकात के बा भागु बड़ा सुनरी। जितने झुरत उतना करिले चढ़ावा, जितने झुरत उतना करिले चढ़ावा, केहू सोना चांदी केहू साड़ी पहनावा, बहुते आघाता भक्ता हो, बहुते आघाता भक्ता चढ़ाई के चुनरी, मैया मुलाकात के बा भाग बड़ा सुनरी, अरे मैया मुलाकात के बा भाग बड़ा सुनरी। गावेला भजन राना कौशिक के संग में, उपेंद्र रमेश बड़े केतना उमंग में ओ, गावेला भजन राना कौशिक के संग में, उपेंद्र रमेश बड़े केतना उमंग में, गूंज रहल गीत सगरो हो, गूंज रहल गीत सगरो देहली जवन गुनरी, मैया मुलाकात के बा बाघ बड़ा सुनरी, मैया मुलाकात के बा भाग बड़ा सुनरी। इ गीत में कमलेश कौशिक जी के भी बड़ा योगदान बाटे। वो गीत कंप्लीट करा में हमार बहुत बड़ सहयोग देले वाले कमलेश कौशिक जी के भी बहुत बहुत आभार, धन्यवाद। और आप लोग के भी बहुत बहुत धन्यवाद कि आप वीडियो हमार देख रहल बानी और लाइक भी जरूर करब। यदि अच्छा लागल होई तो ना लाइक होई तो जौन मन करे तौन करब, लेकिन यदि कुछ भी अच्छा लगे तो जरूर कमेंट प्रतिक्रिया देव जा। प्रणाम। जय भोजपुरी, जय भोजपुरी, जय हिंद, जय भोजपुरी।